ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று சனி மகா பிரதோஷம் பிரதோஷங்களில் சிறப்பு வாய்ந்தது சனிக்கிழமை வரும் பிரதோஷம் ஆதியில் அமுதம் கடைந்த போது அதில் எழுந்த விஷத்தை உண்ட சிவபெருமான் மீண்டும் எழுந்து ஆனந்த தாண்டவம் ஆடியது ஒரு சனிக்கிழமை திரையோதசி திதி தினம் எனவே சனிக்கிழமைகளில் வரும் திரையோதசி திதிக்கு மகா பிரதோஷம் என்ற பெயர் உண்டானது பெயரில் மட்டுமல்ல வழிபடுபவர்களுக்கு வரங்கள் அருள்வதிலும் சனிக்கிழமை பிரதோஷம் மகா பிரதோஷம் தான் துன்பங்களை துயரை துடைத்து மகத்தான பலன் தரக்கூடியது இந்த சனி மகா பிரதோஷம் இந்த தினத்தில் செய்யும் சிவ தரிசனம் மற்றும் மந்திர ஜபம் பல மடங்கு புண்ணிய பலன்களை தரக்கூடியது இந்த தினத்தில் நாம் ஜகத்குரு ஆதிசங்கரர் அருளிய சிவ பஞ்சாட்சர் நட்சத்திரமாலா ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் இது இருபத்தேழு நட்சத்திரங்களின் எண்ணிக்கையை கொண்டு சிவபெருமானை போற்றும் ஒரு அற்புதமான ஸ்தோத்திரம் எல்லோரும் இந்த தினத்தில் இதை சொல்வதால் எத்தகைய தோஷங்களும் கஷ்டங்களும் பெண்கள் விலகும் எண்ணியது நிறைவேறும் சகல காரியங்களிலும் வெற்றி உண்டாகும் சக்கல பாகியங்களையும் அளிக்கும் இதில் விசேஷமாக ஒவ்வொரு ஸ்லோகத்தின் இறுதியிலும் நம சிவாய் நம சிவாய் என்று முடிவது போல் அமைந்துள்ளது இதை சொல்வதால் நூத்தி எட்டு முறை பஞ்சாக்சர மந்திரத்தை ஜபித்த புண்ணியம் கிடைக்கும் அதிலும் சிவபெருமானை மனதில் சனி மகா பிரதோஷத்தில் சொல்வது விசேஷ பலனை பெற்றுத்தரும் சகல பாகியங்களும் கைகூடும் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் சிவ பஞ்சாக்சர் நட்சத்திரமான с дотрым. शिवाय नमः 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 शिवाय श्रीमदात्मने गुणैक सिन्धवे नमः शिवाय दामलेशदूतकोकबन्धवे नमः शिवाय नाम नामसेषितानमद्भवान्धवे नमः शिवाय पामरेतरप्रदान बन्धवे नमः शिवाय काल बीतविप्रबालपालते नमः शिवाय शूलभिन्नदुष्टदक्ष नमः शिवाय मूलकारणाय कालकाल नमः शिवाय पालयादुनादयालवालते नमः शिवाय इष्टवस्तु मुख्यदानहेतवे नमः शिवाय दुष्टदैत्यवंशधूमकेतवे नमः शिवाय सृष्टिरक्षणाय धर्मसेतवे नमः शिवाय अष्टमूर्तये वृषेन्द्रकेतवे नमः शिवाय आपदात्रिभेदटङ्कहस्तते नमः शिवाय पापहारि दिव्यसिन्धुमस्तते नमः शिवाय पापदारिनीलसन्नमस्तते नमः शिवाय शापदोषकण्डनप्रशस्तते नमः शिवाय व्योमकेश व्योमकेशदिव्यभव्यरूपते नमः शिवाय हेममेदिनीधरेन्द्रजापते नमः शिवाय नाम मात्रदग्धसर्वपापते नमः शिवाय कामनैकतानकृद्दुरापते नम... नमः शिवाय ब्रह्ममस्तकावली निबद्धते नमः शिवाय जिह्मगेन्द्रकुण्डलप्रसिद्धते नमः शिवाय ब्रह्मणे प्रणीतवेदपद्धते नमः शिवाय जिह्मकालदेहदत्तपद्धते नमः शिवाय कामनाशनाय शुद्धकर्मणे नमः शिवाय सामगानजायमान शर्मणि नमः शिवाय हेमकान्तिचाकचक्यवर्मणे नमः शिवाय सामजासुराङ्गलब्धचर्मणे नमः शिवाय जन्म मृत्युघोरदुःखहारिणे नमः शिवाय चिन्मयैकरूपदेहदारिणे नमः शिवाय मन्मनोरतावपूर्तिकारिणे नमः शिवाय सन्मनोगताय कामवैरिणे नमः शिवाय यक्षराजबन्धवेदयाळवे नमः शिवाय दक्षपाणिशोभिकाञ्चनाळवे नमः शिवाय पक्षिराजवाहृच्चयाळवे नमः शिवाय अक्षिपालवेद पूत नमः शिवाय दक्षहस्तनिष्ठजातवेदसे नमः शिवाय अक्षरात्मने न मद्भिडौ जसे नमः शिवाय दीक्षितप्रकाशितात्मतेजसे नमः शिवाय वुक्षराजवाखते सता नमः शिवाय राजता चलेन्द्रसानुवासिने नमः शिवाय राजमाननित्यमन्दहासिने नमः शिवाय राजकोरकावतंसवासिने नमः शिवाय राजराजमित्रताप्रकाशिने नमः शिवाय दीनमाणवालिका मदेन दीन नमः शिवाय सूनबाणदाखकृत्कृशा न नमः शिवाय स्वानुरागभक्तरत्नसाण वे नमः शिवाय दानवान्धकार चण्डबाण नमः शिवाय सर्वमङ्गलाकुचाग्रशायिने नमः शिवाय सर्वदेवतागणातिशायिने नमः शिवाय पूर्वदेवनाशसंविदायिने नमः शिवाय सर्वमन्मनोजभङ्गदायिने नमः शिवाय स्तोकभक्तितोऽपि भक्तपोषिणे नमः शिवाय माकरन्दसारवर्षिभाषिने नमः शिवाय एकबिल्वदानतोऽपि तोषिने नमः शिवाय नैक नमः शिवाय सर्वजीवरक्षणैकशीलिने नमः शिवाय पार्वतीप्रियाय भक्तपालिने नमः शिवाय दुर्विदग्धदैत्यसैन्यदारिणे नमः शिवाय शर्वरीषदारिणे कपालिने नमः शिवाय पाहि मामु मामनो ज्ञदेहते नमः शिवाय देहि मे वरं ते नमः शिवाय मोहितर्षिकामिनिसमुख ते नमः शिवाय स्वेहि ते, ते प्रसन्नकामदोहते नमः शिवाय मङ्गलप्रदाय गोतुरङ्गते नमः शिवाय गङ्गयातरङ्गितोतमाङ्गते नमः शिवाय सङ्गरप्रवृत्तवैरिभङ्गते नमः शिवाय अङ्गजारये करे कुरङ्गते नमः शिवाय ईहितक्षणप्रदानहेतवे नमः शिवाय आहिताग्निपालकोक्षकेतवे नमः शिवाय देहकान्तिदूतरौप्यदातवे नमः शिवाय गेहदुःखपुञ्जधूमकेतवे नमः शिवाय तृक्ष दीनसत्कृपाकटाक्षते नमः शिवाय दक्ष सप्त तन्तुनाश दक्षते नमः शिवाय ऋक्षराजभानुपावकाक्षते नमः शिवाय रक्ष मां प्रपन्नमात्र रक्षते नमः शिवाय न्यङ्कुपानये शिवङ्कराय ते नमः शिवाय सङ्कटाब्धितीर्णकिङ्कराय ते नमः शिवाय कङ्कभीषिताभयङ्कराय ते नमः शिवाय पङ्कजाननाय शङ्कराय ते नमः शिवाय कर्मपाश नमः शिवाय शर्मदाय नर्यभस्मकण्टते नमः शिवाय निर्ममर्षिसेवितोपकण्टते नमः शिवाय कुर्मखेन तेर्नमद्विकुण्टते नमः शिवाय विष्टपादिपाय नम्र विष्णवे नमः शिवाय शिष्टविप्रहृद्गुहाचरिष्णवे नमः शिवाय इष्टवस्तु नित्यतुष्टजिष्णवे नमः शिवाय कष्टनाशनाय लोकजिष्णवे नमः शिवाय अप्रमेय दिव्यसुप्रभावते नमः शिवाय सत्प्रपन्नरक्षणस्वभावते नमः शिवाय स्वप्रकाशनिस्थूलानुभाव नमः शिवाय विप्रडिम्बदर्शितार्द्रभावते नमः शिवाय सेवकाय मे मृडप्रसीदते नमः शिवाय भावलभ्य नमः शिवाय पावकाक्षदेवपूज्यपादते नमः शिवाय तावकाङ्ग्रिभक्तदत्तमोदते नमः शिवाय भुक्तिमुक्तिदिव्यभोगदायिने नमः शिवाय शक्तिकल्पितप्रपञ्चभागिने नमः शिवाय भक्तसङ्कटापहारयोगिने नमः शिवाय युक्तसन्मनः सरोजयोगिने नमः शिवाय अन्तकान्तकाय पापहारिणे नमः शिवाय शान्तमाय दन्ति चर्मदारिणे नमः शिवाय सन्तताश्रितव्यताविदारिणे नमः शिवाय जन्तुजातनित्यसौख्यकारिणे नमः शिवाय शूलिने नमो नमः कपालिने नमः शिवाय पालिने विरिञ्चितुण्डमालिने नमः शिवाय लीलिने विशेषरुण्डमालिने नमः शिवाय शीलिने नमः प्रपुण्यशालिने नमः शिवाय शिवपञ्चाक्षरमुद्रां चतुष्पदोल्लासपद्यमणिघटिताम् नक्षत्रमालिकामिह ददुपकण्ठं नरो भवेत् सोमः इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादशिष्यस्य श्रीमच्छङ्करभगवतः कृतौ शिवपञ्चाक्षरनक्षत्रमालास्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुव्यो नमः